कुण सो तप कीधो? खमा। और आज आपों ने भी राजपाट, धन दौलत, गाड़ी बंगला, पद प्रतिष्ठा मळे रिया, इणो भी कारण है। जय। अण जीव रा पुरुषार्थ, अगला जन्म री एफडी है, भक्ति हाथे है। अरे, अरे। तो राजा सागर ने कियो कि आप अगला जन्म रे मांय अरे। एक हियाळ और हियाळड़ी एक बच्ची ने मोटी कीधी, वण बच्ची रो ब्याव करियो तो हियाळ और हियाळड़ी बा भूमि छोड़ दी, वो जंगल छोड़ दियो कन्यादान में। जय हो। और आप ने कुछ कन्यादान दियो थो। जय हो। अण वास्ते आपरे ओ राजपाट मळियो। तो राजा सागर ब्रह्मा जी महाराज रे नाम रो उग्र तप करियो और एक पग रे अंगूठा रे माथे तप करवा लागा। अरे, अरे। ब्रह्मा जी महाराज तुष्टमान हुआ। हुआ। वरदान देवा लागा। अरे। तो ब्रह्मा जी महाराज ने अण बात रो ठा तो के कोई मोंगेला। खमा। क्योंकि मन की लिखे सो देवता, तन की लिखे सो पीर। पीर। और मन तन री दोनों लिखे उनका नाम है फकीर। फकीर। खमा, खमा। ब्रह्मा जी महाराज ने ठा तो के हजारों कन्या मोंगेला। अरे। और वो राजा है, इणने पाड़े कोई धन री कमी नहीं है। नहीं है। यदि अतरी कन्या ने वो दान दिएला, अरे। वणी बदली में तो इंद्रासन रो राज देणो पड़ेला। जय हो। अण वास्ते सरस्वती जी रो आह्वान करियो। अरे। और सरस्वती ने कियो कि आप जाओ, राजा सागर री जीभ रे माथे विराजमान वे जाओ। वे जाओ। ओ कन्या मांगे पण थे बेटा मंगावजो। खमा। और सरस्वती रो काम तो थे जाणो ही जो। अरे। सरस्वती तो कई जणो निहाल कर दिया, कई जणो ने बोलवा नी आवे जको मेले मेलिया। अरे, अरे। मनके कियो थे बोला मरो, अठे तो घरे जाओ, सुला पड़े। खमा। क्योंकि कोई बात कहण की, कोई कहण की ना है। ना है। अरे फूक से अग्नि जले, फूक से दीपक जाए। एक फूक दियो बादे हळगे। अरे। और एक फूक दियो दीवो बुझे। बुझे। फूक वारी वाय, देवा रो तरीको अलग है। अलग है। घरे सुला पारे बेरो न बात करवा री वे न वा लावे न जाजम माथे पंसोन करे तो मनक के बोला रो, थे लारे बियो जाओ। अरे, अरे। और जाजम माथे करवा री बात घरे लुगाइयों न करे तो लुगाइयों के मारो क्यों माथो खाओ हो? अरे। इण वास्ते ठाइया री बात ठाइया भावे। ठाइया माथे सोकी लागे भाई। जय हो। सरस्वती विराजमान हो गया और ब्रह्मा जी महाराज कियो, मांग राजा। जय हो। 60,000 कन्या रो वरदान दे दियो ब्रह्मा जी महाराज, तथास्तु। जय हो। कितनी? 60,000। 60,000 बेटा रो वरदान दे दियो, 60,000 पुत्र वेला। वेला। और 60,000 तो घणा वे। अरे। ओपे पोस भाइयों रो परिवार वे जको तो गांव में बोइयों साडो। हाँ। थोने ठा है मारे पड़ कतरा है लारे। अरे। थोने ठा है मारे परिवार कतरो है। कतरो। मारे कुटुंब कतरो है। अरे। तो राजा सागर 60 बेटा, 60,000 पुत्र अधोकाळी मोड़ दी। अरे। ऋषि मुनियों ने सतावा लागा, कई तपसी लोगों रा तपस्या भंग करवा लागा। अरे। राजा सागर कियो रे कोई न कोई उपाय करनो पड़ेला। जय हो। राजा सागर कियो जाओ। अरे। यदि मारा आज्ञाकारी बेटा वो तो रोज रो नवो वेरो खोदो। खोदो। ने मने दातण करावो। अरे। तो हजमू थे आज्ञाकारी पुत्र हो। हो। रोज रो नवो वेरो। 60,000 बेटा तो घणा वे, एक पावड़ो पावड़ो धूड़ बारे नोके तो वेरो तैयार वे। अरे, अरे। रात भर कमटा माथे लागोड़ा ही रे। जय हो। सुबह उठते ही लो सा वेरो तैयार ने पाणी तैयार। अरे, अरे। आ पृथ्वी हाहाकार करवा लागी। अरे। और विष्णु भगवान सु पुकार करी के भगवान रोज रो नवो वेरो। हाँ। हाँ। जय। तो भगवान पृथ्वी ने कियो के जा, जय। काले वेरो खोदवा आवे, आवे। तो पहला थोड़ को माग करजे। करजे। जमीन के थोड़ी फाट। अरे। और 60,000 माय आवे जर मातो भेळी परी वेजे। अरे, अरे। हेंगोरी जीवित समाधि लागी। जय हो। 60,000 पुत्रों री अधोगति होगी, अकाल मृत्यु होगी। हो गई। लेकिन गति कीकर वे? जय हो। राजा सागर दिलीप और दिलीप रे घर में भागीरथ अवतार लियो। लियो। जणे आ गंगा लाई। जय हो। और भागीरथ 12 साल तक गंगा जी री तपस्या करी। करी। क्योंकि मारा बड़ाऊ, मारा जो पूर्वज है, वणों री अधोगति होगी है। जय हो। यदि गंगा आवे, अरे। और गंगा रो पाणी अण माथे हाले, हाले। तो मोक्ष वे। जय हो। या फिर अणोरी अस्थियां, अणोरी हड्डियां लेके गंगा जी में प्रवाहित करो तो अणोरी मुक्ति वे, नीतर नी वे सके। जय हो। तो भागीरथ तपस्या करे और गंगा मैया प्रकट हो और वरदान दे। जय। एक भजन गंगा मैया रे निमित्त प्रस्तुत कर दियो। सभी लोग जयकार बोले, बोल गंगे हरिद्वार की। सतसंग गंगा गो। ले जाओ गंगा जी, कोई बात नहीं, लेकिन आ सत्संग अगर मन ती हुणी है नी, तो आप समझ लो गंगा जी में स्नान करियो। करियो। और गंगा जी भी नहीं गया और आ सत्संग ही कदी नहीं कीधी, हरी। तो अण मनख जमारो अभाव वे जाएला। जय हो। ओ मिनख जमारो व्यर्थ में जातो रेला। गुजराती कह जी, एम ना एम आया ने एम ना एम जता रेसो। जय हो। वगर टिकट रो लिफाफो डाक वाळा कीकर पासो मेले। रिटर्न। हाँ जी, रिटर्न बैक टू मृत्यु लोक, दे 84 रा खाडा। जय हो। और 84, 84 करे रिया, 84 कदी आप देखो तो ठा पड़े। अरे। यदि 84 रो नक्शो भी देखो नी, कदी गरुड़ पुराण हुणजो आप। खमा। बिण में पतो लागे के 84 है क्या? क्या? 9 लाख वेळा जळ रे मांय जन्म लेणो पड़ी पाणी में। हरी हरी। कदी कासबा बणोला, कदी मासळियों बणोला, कदी डेडका बणोला। हरी हरी। कदी मगरमच्छ बणिया तो हजारों वर वटी ज पड़िया रोला। अरे। और ओपे बणे ना आया हो। जय हो। ओपे बण चुका। खमा। ओ 84 रो चक्कर। अरे। 10 लाख, 9 लाख वेळा जळ रा जीव, 10 लाख वेळा पंछी बणनो पड़ेला। अरे। 11 लाख वेळा कीड़ा जनावर बणनो पड़ेला। गटर में, खाळियों में, गोबर में पैदा वोला। अरे। वटी ज मौत वेला। जय हो। कोई गंगा है न कोई प्रसादी है। अरे, अरे। 20 लाख वेळा पेड़ पौधों री जाति रे मांय जन्म लेणो पड़े। लेणो पड़े। 30 लाख वेळा पशु योनि, घोड़ा, गाय, ऊंट, बकरी, जय हो। ए बणना पड़ेला। खमा। हाँ, 84 लाख योनि भुगतियों रे बाद एक बार मिलेला मिनखो जमारो, जय हो। जो अपोने मळियो है। अरे। जतरो सेज में मनख जमारा ने गमाड़े रिया, वतरो सेज मळियो नी है। नी है। बड़े भाग मानुष तन पावा। पावा। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामायण में स्पष्टीकरण कर दियो कि बड़े भाग मानुष तन पावा। पावा। बड़ा भाग एक मनख बणिया हो, बाकी कोई नहीं कर सको तो कोई बात नहीं। अरे। लेकिन कम ती कम मरियो रे बाद लोग अपोने याद तो करना चाहिए। जय हो। तो अपनो मिनख जमारो है, नीतर तो गाय, घोड़ा, ऊंट, बकरी सोखा हो। अरे, जय हो। अरे मिनख जमारा में समाज रे उपयोगी, परिवार रे उपयोगी, गांव रे उपयोगी, देश रे उपयोगी एक आध काम तो करनो चाहिए कि नहीं चाहिए? अरे, अरे। वो एक भी काम नहीं करो और मनख जाए के गिया गियो घरे मटियो। अरे, अरे। कंडे हकवण तो नहीं छोड़ावे, तो गोडा तो नहीं दे कंडे। खमा, खमा। और एक मनख वो है कि मरियो रे बाद लोग याद करे, समझ वगर नु जीवणु। जीवणु। जीवो वर्ष हजार। हजार। जे समझे ने जीवी सको, अरे। तो जीवो एक लगर। कोई जरूरी नहीं है। जय हो। माली लक्ष्मीदास जी महाराज हुआ अपना समाज में। जय हो। 300 वर थोड़ी जीविया है। नहीं जीविया। बस आ ईज मिनख जमारा री उम्र वेला। अरे। मां रा गर्भ ती जन्म लीधो। अरे। और खेतीबाड़ी रो काम करता करता एड़ी ईश्वर री भक्ति करी। जय हो। जो आप तो जागणो करे। हाँ। ने खेती रे मांय खड़ा भगवान वाळे। जय हो। फुवारा भगवान फेरे। हाँ। वा भक्ति है भाई। जय हो। भक्ति करी राणी रूपों जी। अरे। रावण मालदे जी मारवान तैयार हुआ। हुआ। और थाली रे मांय मिश्री रो भाव तो वणी जगह फूल बणिया। जय हो। वाह है भक्ति। खमा। भक्ति करी धनो जी जाट। अरे। जो वाया तो तुम्बा। तुम्बा। ने पाका हीरा। ने ओपे मूंग वावा जको बेटो ऊंट कटाळो इस बारे आवे। अरे, अरे। तो भक्ति कटे है ओबरी भाई? खमा। क्योंकि भक्ति भन्नाटे सड़ी, जोग सड़ियो जाळे। जाळे। ने घरवाळी ने केजे के बळदो ने होरा चारे। सारे भाई। जय हो। आ 84 लाख योनि भुगतियों रे बाद अरे। अबे मिनख जमारो मळियो है भाई। जय हो। अब मिनख जमारा में हमजे ने जीवो। हरी। तो है मिनख जमारो। हरी। और हमजे नी जीवो, घणा जणा मोटियार बातों करे, मोरे दादो 107 वर रा हुआ। हुआ। अरे थोरे दादा ने ओळखे कुण है? कुण है? मौसम तीनों वर पड़िया रो नी। जीवो भले 25 वर। अरे। अरे आप तनिक विचार करें, स्वामी विवेकानंद जी की क्या उम्र थी? अरे। और कितनी उम्र में वो गए? गए। लेकिन आज दुनिया रे मांय वणोरा स्तंभ बणे, वणोरा पुतला बणे। बणे। सर्कल माथे वणोरा पुतला लागे। जय हो। और कई जणा 300-300 वर जीविया, मनख ओळखता ही कोनी, डायरेक्टरी में नाम ही कोनी। अरे। मोटियारों ने पूछो, पड़दादा रो नाम कोई है? कोई? सीधो मोबाइल खोले। अरे। कोई करे गूगल माथे होजे है। अरे। तो के ना ना, रावजी ने पूछो। रावजी ने पूछे, मोरे पड़दादा रो नाम कोई है? रावजी के डिलीट मारियो, सोपड़ा में भीड़ करे फालतू री। अरे, अरे। अरे, ऐसा कोई काम करके मर जाओ, मर जाओ। कि मरने के बाद हजारों वर्ष तक लोग आपको याद करें, उसका नाम है मानव जीवन। जय हो। जणनी जणे तो एड़ा, जण भक्त दाता के सूर। सूर। कटे ही नी लिखियो के जणनी जणे तो पियो वाळा जणजे, एड़ो कटे ही नी लिखियो। नी लिखियो। या तो भगत या दातार या सूरवीर। जय हो। तीन जणों री लिस्ट में आपरो नाम है तो हजमणो में ही मनख हो। मिनख। नीतर खाली फोटोकॉपी हो मनक री। हाँ, जेरोक्स। हाँ, जेरोक्स कठी वैल्यू नी है बठे हो। जय हो। माँ कियो मध भेळो कीधो। अरे। माँ कियो मध भेळो करे, 15 दन तक हेत स्टॉक करे, आप देखजो। जय हो। कठे किरोणा री दुकान थी रस लावे, कठे हेलड़ी रो रस लावे, कठे फूलों रो रस लावे। लावे। खाए नी हो। हाँ, हाँ। खाली स्टॉक करे। करे। पसे खाओ। अरे। पसे खाओ। पसे खाओ। बराबर हेत बणे। बणे। के लंगर बीड़ी लेनो आयो। ओ डाळकी हमें ते ले गयो भाई। जय हो। माँ कियो मध भेळो कीधो, खाधो नी, खावा नी दीधो। दीधो। सांखला परिवार के लिए ताली बजानी होगी आपको। जय हो। लुटेरा ने लूटे लीनो सुरजन बिना, आ तो समझे ने जीवणो पड़ेला भाई। खमा। उम्र बहुत कम है और कई जणा ये कोरोना जणा बीजा मोटियार मोटियार गिया परा हो। सज्जनों, गंगा मैया रो भजन प्रस्तुत कर रियो हूँ। ए थे तो धरणी, अरदास करे कुण? भागीरथ। ओ थे तो धरती, ए पधारो गंगा माती, त्रिवेणी थाने निवणे करां। ओ थे तो धरणी पधारो गंगा माती, त्रिवेणी थाने निवणे करां। ओ थे तो धरणी। हो सके तो इस भजन में आप लोगों के तालियां हो जावे, गंगा मैया रे नाम हो, मीठी मीठी ताली सभी की। त्रिवेणी थाने निवणे करां। ओ गंगा मैया थाने निवणे करां। बोल गंगे हरिद्वार की। भागीरथ जन्म्यो दिलीप राजा रे, सगर कुल रे माय। भागीरथ जन्म्यो दिलीप राजा रे, सगर कुल रे माय। ओ भाई रे सगर कुल रे माय। ए गंगा लावण तप कीधो। गंगा लावण तप कीधो। ए घोर तपस्या रे माय, त्रिवेणी थाने निवणे करां। ओ बेटा, घोर तपस्या रे माय, त्रिवेणी ओ थाने निवणे करां। ए थे तो धरणी पधारो गंगा माती, त्रिवेणी थाने निवणे करां। ए थे तो धरणी पधारो रे गंगा माय, त्रिवेणी ओ थाने निवणे करां। हाँ भाई। अब देखिए, भागीरथ जन्मियो दिलीप राजा रे। अरे। और सगर कुल रे माय। माय। राजा सागर री जो पेड़ी थी, अरे। वा केड़ी वेगी? सगर कुल। खमा। 12 साल तक तपस्या में बैठ गया। अरे। 12 साल हुआ। जय हो। और मंत्रे देव आधीन है। जय हो। मंत्र में वा ताकत है कि देवताओं ने प्रगट होणो पड़े। खमा। गंगा मैया स्त्री रूप में देवलोक थी मृत्यु लोक में आई, जठे भागीरथ तपस्या कर रियो। अरे। और केवण लागा। खमा। गंगा प्रसन्न हुई भगत पे, दर्शन दीना आय। गंगा प्रसन्न हुई भगत पर, दर्शन दीना आय, भगत ने दर्शन दीना आय। अरे म्हारा वेग ने कुण झेलेला? म्हारा वेग ने कुण झेलेला? ए जावो मैं तो पियारो रे माई, त्रिवेणी। गंगा प्रसन्न हुई भगत पर। अरे। दर्शन दीना आय। आय। कियो मांग भागीरथ, क्या चाहिए? जय हो। कि म्हारा बड़ाऊ। अरे। राजा सागर रा 60,000 पुत्र। खमा। अकाल मृत्यु मर गया। अरे। और मैं चाहूं कि आप पधारो। जय हो। और म्हारा बड़ाऊ री गति कर दो, मोक्ष कर दो। जय हो। कियो भागीरथ, ठीक बात है। जय हो। क्योंकि मैं थारी तपस्या हूं अति प्रसन्न हूं। मैं आवा ने तैयार हूं। अरे। लेकिन म्हारी स्पीड, म्हारो जो आरपीएम, खमा। वो इतरो तेज वेला, वेला। कि मैं पृथ्वी माथे आऊं, आ पृथ्वी फाट और मैं रसातल जाती रहूंगा। ना तो देवता रे काम आ सकूं, ना थारे काम आऊंगा। जय हो। पाताल में जाती रहूंगा। अरे। एड़ी कोई देव ताकत है वे थारे पाड़े, अरे, कि मने पृथ्वी माथे ढाब सके। खमा। तो मैं आवा ने तैयार हूं। गंगा मैया री तपस्या छोड़ दी और शंकर भगवान री तपस्या करवा लागा। जय हो। भागीरथ तपस्या कीनी शिव जी री, झेली जटा रे माय। भागीरथ तपस्या कीनी शिव जी री, झेली जटा रे माय। गंगा मैया झेली जटा रे माय। अरे धार फूटी पंत बुहारो। अरे धार फूटी पंत बुहारो। धार फूटी पंत बुहारो। अरे धार फूटी पंत बुहारो। हे गंगा ने सागर में ले जाई, त्रिवेणी थाने निमन करां। ओ देखो गंगा ने सागर में ले जाई, त्रिवेणी थाने निमन करां। गंगा मैया थाने निमन करां। ओ त्रिवेणी थाने निमन करां। 12 साल तपस्या करी गंगा जी री, अरे। और 12 साल तपस्या करी शंकर भगवान री। हाँ। महादेव जी प्रसन्न हुआ, मांग भागीरथ। जय हो। के और कुछ नहीं चाहिए। अरे। गंगा मैया म्हारा बड़ाऊ री मुक्ति करवा रे वास्ते देवलोक थी मृत्युलोक में आई रिया है। जय हो। और मैं चाहूं कि आपरी जटा में वणों ने ढाबो। जय हो। वे कह रिया कि मैं बहुत तेज आऊंला। अरे। शंकर भगवान जटा खोल दी और डोकरो बैठा के हमें थारी गंगा ने केजे पूरी ताकत लगावे ने आव री। जय हो। गंगा देवलोक थी उतरी है। अरे। सीधी शंकर भगवान री जटा रे माय प्रवेश हुई गई। खमा। और भोलेनाथ ऐसी माया फैलाई। अरे। कई दिनों तक वा गंगा जटा में ही कुर्सियां मारे। अरे। बारे निरवा रो मार्ग ही नहीं मिले। नहीं मिले। गंगा हाथ जोड़िया, भोलेनाथ। अरे। मैं थोरी जटा रे वास्ते नहीं आई हूँ। जय हो। मैं आई हूँ राजा सागर रा बेटों री मोक्ष करवा रे वास्ते। खमा। मने मार्ग दियो। दियो। भोलेनाथ आपरी ताकत थी फेर गंगा ने प्रगट करी। अरे। और गंगा शंकर भगवान री जटा सूं निकली है। अरे। आगे आगे भागीरथ। खमा। और लारे लारे गंगा। जय हो। कठे गया? गंगा सागर, उड़ीसा। दूजा तीरथ बार बार और गंगा सागर एक बार। एक बार। जय हो। राजा भागीरथ तीसरी पीढ़ी में आपरा बड़ाऊ री गति कर दी, मोक्ष कर दी। खमा। बोल गंगे हरिद्वार की। जय हो। अब गंगा वरदान दियो भागीरथ ने के हे भागीरथ। अरे। यदि जिंदे जी आदमी कोई म्हारे माय आवे स्नान करे तो मैं पापों रो निवारण करूंला। जय हो। पापों रो प्रायश्चित करवा री जगह है गंगा। खमा। गंगा रो घाट। अरे। एक मगतो आदमी गियो रो गंगा जी। गंगा जी। अब गियो करणो बापड़ा ने कणे टोळे लेगो मोड़ी। हाँ, जबरदस्ती। गंगा में स्नान करे। अरे। बड़ो चेक करे। हाँ। कि पिया बीजा तो नहीं लागे। अरे। क्योंकि मगतो आदमी तो थाने ठा है। हाँ। रेल में बिये तो टीटी नहीं वे, वन डब्बा में बड़े वो। अरे, अरे। अबे लोग स्नान करे बारे आवे। अरे। बारे आवे के बारे पंडित लोग ऊभा के लाओ भाई पूजा कराओ। हाँ। सोपड़ा नाम लिखावो। नोंद पाणी करो। भगतो तो कहे रे बेटो, अठे तो एसटीडी बिल आवे, ज्यों बारे आवतो ही बिल आवे। हाँ, पइया लागे। अठे आपरे झीलणो ही कोनी। कोनी। 1 किलोमीटर अड़गो गियो। गियो। घाट छोड़ियो, ओगट घाट गियो। गियो। अने कियो गंगा तो हागी री हागी, अठे झीलो के बठे झीलो। बात एक ही से। ओ गाबो हमेत पड़ियो गंगा में। हाँ। ओ झीले न बारे आवतो जड़े एक पंडित जी री नजर पड़ी। पड़ी। पंडित देखियो बेटो बे नंबर में काम कुण काढ़े बठे। हाँ, अतरो अड़गो। पंडित दौड़ियो। अरे। ओ झीले न बारे आयो, आडो वळियो। जजमान दान पाणी करो, दक्षिणा दियो। दियो। तो वो के महाराज पिया हाथे नहीं लाया। नहीं लाया। कि कोई बात नहीं। हाँ। अठे कोई 10-20 हजार री जरूरत नहीं है। नहीं है। ओ है गंगा रो घाट। घाट। एक कंकु रो तिलक कराव। कराव। ने 5 रुपया री दक्षिणा दे दो। मगते देख लो, ठेठ गंगा जी आया, 5 रुपया दो ही परा। दो ही परा। पागोटी भीड़े बैठो के लो महाराज करो तिलक। हाँ। अब महाराज तो धाबा दीबा में आया, कंकु री वाटकी हाथे लाई कोनी। हाँ, पोतराणा भूला। गंगा में हाथ घालियो। अरे। माटी में हाथ करे भाई रे तिलक खोसियो। खोसियो। तो भगतो के महाराज ओ कोई है? कोई है? के है तो गंगा री माटी, बीजू कंकु करे मांजे। मगते देखियो रे पंडित मारो ही बाप है। हाँ। 4 आना रो कंकु खेरू नहीं करे, रुपया 5 लिए। लिए। अणी गंगा में हाथ घालियो। अरे। जीभ तो डेडको पकड़ियो। हाँ, मेंढक। लो महाराज। अरे। के ओ कोई है? कोई है? के है तो गंगा रो डेडको, बीजू आ भे करे मोंजो दक्षिणा में। जय हो। अब जय हो। गंगा मैया वरदान दे रही है भागीरथ ने कि हे भागीरथ, मैं थारा नाम सूं अब देवलोक में पाछी नहीं जाऊं, थारा नाम थी अठे विख्यात रहूला। जय हो। और कलयुग रा अंत समय तक मैं लोगों रा पाप धोऊला। खमा खमा। गंगा केवे हरिद्वार से कुंभ कलश ले जा। गंगा केवे हरिद्वार से कुंभ कलश ले जा। भाई रे कुंभ कलश ले जा। अरे गंगा सूं आई ने रात जगावे। गंगा सूं आई ने रात जगावे। ए पितरों री गति होय जाए त्रिवेणी अने निमणे करा। अरे पितरों री गति होय जाए त्रिवेणी अने निमणे करा। ए थे तो धरणी पधारो गंगा माती, त्रिवेणी थाने निमणे करा। थे तो धरणी पधारो रे गंगा माई, त्रिवेणी ओ थाने निमणे करा। केवल 1 मिनट के लिए सभी गंगा मैया का जाप करें, दोनों हाथों को उठाएं। थोड़ा कैमरा उस साइड में कर दे भाई साहब। सभी के हाथ ऊपर और मीठी मीठी ताली। हर हर गंगे बोल मनवा, हर हर गंगे बोल। आपको बोलना है हर हर गंगे। हर हर गंगे बोल मनवा, हर हर गंगे बोल। हर हर गंगे बोल। देखो थोड़ा कोई मारे भाई रो नाम लेता है जी, हरमीत जी। हर हर गंगे बोल मनवा, हर हर गंगे बोल। ये घड़ी आप सत्संग में बैठे हो, सत्संग का मतलब क्या है? आप स्वर्ग में बैठे हो और उस गंगा मैया पतित पावनी का नाम का जाप कर रहे हो। हर हर गंगे बोल मनवा।